ॾिसो न हीउ ॾखण शहर हद दख़लियूं वधण जे करे हीउ जेको आज़ार आहे शहर सां तव्हां माना ॾिसो त केतिरे वर्ष रोड ब्लॉक लॻो पियो आहे। माण्हू जेको आहे तो दुकान 10 फुट आहिनि त 10 फुटनि ताईं जेको आहे तो वरी सामान रखियो वेठा आहिनि विच रोड ते। हाणे हे ॾिसो हिन जो ॼण अंदरि सामान खपंदो ई कोन त हे पूरो सामान जेको आहे हिन रोड ते रखी बीठो आहे। जेको आहे हे मुंहिंजे ॻाल्हि में सियाल साहिब जो बंगलो आहे हेॾो। हाणे हे वरी हे इलाही अॻिते वरी हे हिन खां पोइ बि अॻिते। हाणे तव्हां ॾिसो त हीअ रोड बाक़ी बचो घणो 20 फुट हूंदो त 5 फुट हेॾो 5 फुट हेॾो वियो बाक़ी बचो 5 फुट। हाणे गाॾी हिकिड़ी अचे थी ॿी टपंदी त टपी नथी सघे, किथे वञी बीठियूं आहिनि रेड़ियूं। वधि में वधि का मोटर साइकिल टपी सघंदी, का गाॾी बि न टपी सघंदी। को आहे पुछण वारो हिननि खे त उहा तव्हां पासे में वञी बीहो, रस्ते खे सोड़ न कयो, रस्तो कुशादो छॾियो। हे बि तव्हां ॾिसो हे पूरा दुकान घटि में घटि 10-10 फुट पोइते जा ठहियल आहिनि ऐं कुल हे छपरा आहिनि। कुल छपरा टोटल हद दख़ली आहे। इन्हनि खे जेकॾहिं अंदरि दुकाननि में जे तरफ़ पोइते धिकियो वञे पंहिंजे असुलु दुकाननि में ऐं उनखां पोइ हिन शहर खे हिन खे रस्तनि खे कुशादो कयो वञे, इहा हिकिड़ी टाउन जी ज़िमेदारी बणिजे थी त उहो हिन तरफ़ तवजो कनि ऐं पंहिंजे शहर खे वधीक ख़ूबसूरत बनाइण जे हवाले तव्हांखे इंतिज़ामात कनि। हे तव्हां ॾिसो पूरो जेको रस्तो आहे इहो टोटल जो टोटल तव्हांखे हद दख़िलनि तां भरियल नज़र ईंदो।